घुरल आऊं तोखां हिकु पल भी परे न थी रही सघां। मुंहिंजी दिलि थी चाहे त तूं सदा ई मुंहिंजे साम्हूं हुज ऐं सदा ई तोखे ॾिसंदी रहां। ए सुरई, ये तो जो ख्याल है, मुख परवाह किने भल तू मुंह के ना धार थी वही। घुरल तुंहिंजी इहा ॻाल्हि सिर्फ़ु मूंखे तंग करण लाइ आहे, न त तुंहिंजी दिलि कॾहिं बि न चाहींदी जो असां ॿई धार थी वञूं। सुरई दारा मौजी हेकी साथ भी की न थी सके कुछ अड़ो करया सुरई भी मुखे याद जरूर कंदी हूंदी।